गुरु बन दास सदा पूछत है बीमारी, पूछत है सरीखा मित्र तुम्हारे, सरीखा कोई न गई विपदा थारी। निर्धन रो धन हाचो मारो सांवरो। निर्धन रो धन गिरधारी, निर्धन रो धन, निर्धन रो धन हाचो मारो सांवरो, निर्धन रो धन हाचो, निर्धन रो धन गिरधारी, निर्धन रो धन हाचो मारो सांवरो। तिरिया रे जात समझा बिना बोले। कर्म में दालिदर लिखियो, कर्म में ए कई करे वो गिरधारी, क्या करे मेरो गिरधारी, निर्धन रो धन हाचो मारो सांवरा। निर्धन रो धन हाचो मारो सांवरो, निर्धन रो धन हाचो मारो सांवरो, ए निर्धन रो धन गिरधारी, निर्धन रो धन हाचो मारो सांवरो। दो दो पेड़ कदम के डारे हो। धन को धनाढो मारो सांवरो। वाह भाई वाह। निर्धन को धनाढो मारो सांवरो, निर्धन को, ए निर्धन को धन गिरधारी, निर्धन को धनाढो मारा सांवरा। डूंगर से दोई तपसी दरिया। आया हरि के द्वारे राम, आया हरि के। सूर केवे प्रभु तुम्हारे भजन में, सूर केवे हरि। ए अंधे कोई तारे राम, अंधे कोई तारे राम, निर्धन को धनाढो मारा सांवरा। निर्धन को धन गिरधारी, निर्धन को, निर्धन को धनाढो रे सांवरा, निर्धन को धन, ए निर्धन को धन गिरधारी, निर्धन को धनाढो मारा सांवरा। बोलो कृष्ण चंद्र भगवान की। सुदामा जी केवे, निर्धन को ही धन है सांवरो। भगवान निर्धन को ही धन है। तू मारे भगवान ने गाळियां मत दे। हाँ। तो के दुर्बल दास सुदामो कहिए, पूछे है उनकी नारी। पूछने लगी के हे सुदामा जी, पतिदेव, थे को के भगवान कृष्ण म्हारे मित्र है, तो घर में पछे तो दालिद्र ओ कीकर पाने पड़ियो? हाँ, तो के ओ तो कर्म में लिखियोड़ो है। जणो केवे, दुर्बल दास सुदामो कहिए, पूछत है उनकी नारी। कृष्ण सरीखा मित्र तुम्हारे, तो ही नी गी बिपता थारी। कृष्ण जेड़ा भगवान आपरे मित्र, आ विपता कीकर को गी, नीनो ठा को पड़े ने मने। हाँ। अरे निर्धन को धन हाचो सांवरो, निर्धन को धन गिरधारी। तिरिया जात अकल बिना बोले, क्या कहूँ तेरी मत हारी। थने हमज को नहीं, आ बात बीजी है। हाँ। तिरिया जात अकल बिना बोले, क्या कहूँ तेरी मत हारी। कर्मा में दालिद्र लिखियो, कांई करे वो गिरधारी। वो तो कर्मा में लिखियोड़ो है गेली। हाँ, भगवान इनो कांई कर सके। निर्धन को धन हाचो सांवरो, निर्धन को धन गिरधारी। तो के गेला होया हो कोई, भगवान तो कई रा दुख दाल दूर कर दिया। भगवान तीन त्रिलोकी रो नाथ है, वो राजी हुए तो कमी कीं राखे ही कोनी। हाँ। दो दो पेड़ कदम के तारे, तार लीनी गौतम नारी। विश्वामित्र रो यज्ञ संपूर्ण कियो, जद आप आए हरि अवतारी। वही। पूर्ण करने वालो भगवान है। और अहिल्या गौतम ऋषि री नारी सरजू नदी री तीर रे माथे पत्थर री हिला होयोड़ी ही, वा ही भगवान है जको स्त्री वो पासी बैकुंठ प्राप्त होगी। भगवान तो की कर सके है, सुदामा जी आ थारे भूल है। तो सुदामा जी पुराने टेम री दोस्तपणे री बात बताई कि इण तरीके मैं चिणा जीम गयो, उण दिन भगवान कह्यो, और उण दिन बेटी पोने पड़ी आ भूख जको पाछी अलगी हुई कोनी। हाँ, हाँ। तो के भगवान ने जासण वास्ते गया कदी? के बिल्कुल जान आयो, कई बार गयो। तो कीं दे ही है? के दे तो है किटा, पण घणो देवण ने कीं को। ठीक है, जाऊं तो आयो रो आदर दे दे, पण घणो देवण ने लखण को। तो कह कांई है भगवान? हाँ, तो कह तो यूं है, देवे उसको देत हूँ सुण सुदामा दास, बिना दिया तो देऊं नहीं साईं, फेरा फिर ले 50। म्हारे वास्ते रुपयो देवे नी, तो रुपये रा 4 रुपया हूँ पासा दे सकूं, पण रुपयो ही धकलो नी दे तो पछे के वास्ते देऊं? हाँ, सुदामे री स्त्री समझदार ही, कह्यो कि ओ आ ई बात है, तो पछे थे कोरा लेवण हारी हमजो, देवण की हमजो ही कोनी भगवान ने। हाँ, तो के घणो देवण ने कीं कोनी। तो के देवण देवण ने भगवान तो प्रेम रा ही भूखा है। हाँ, तो के डूंगर से दो तपसी ढळिया आया हरि के द्वारे, सूरदास है प्रभु तुम्हारे भजन में अंधे कोई तारे। निर्धन को धन हंसो सांवरो, निर्धन को धन गिरधारी। तो सुदामा जी रे घरों चावळों री फूलियों बणाई और फाटी टूटी कोंचड़ी री बां रे मांय बांध परी दीनी, दूजो तो कपड़ो ही हकरो हो कोनी। और सुदामा जी ने कह्यो कि हमें लेन जाओ परा द्वारका जी, ए भगवान ने भेंट कर दीदो तो कीं कीं थोने देन मेल दी। हाँ, तो भगवान कई दिनों हूँ हौळे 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 5-7 एक दिन हूँ द्वारका जी पूगा। तो द्वारका जी रे परोले आगे एक द्वारपाल रेवतो, उणने जान पूछ्यो रे, अठे किसनियो रेतो कोनी? के वो ही रियो बळ गयो के ओहो, आयो कोई मोटो है। देखो, हाँ, महल हूँ भर्योड़ो, एन बिल्कुल गरीब स्थिति, एन के किसनियो अठे रेतो कोनी। भगवान म्हारे द्वारकाधीश, द्वारका रो राजा है, और इने किसनियो के रियो बळियो उनका। सुदामा जी के रियो क्यों बळे भाई? वो म्हारो छोटो भाई है, हूँ उणरो मोटो भाई हूँ। द्वारपाल के एड़ो भाई कठे रह्यो, कदी देखियो ही कोनी। तो के थने विश्वास नहीं है तो भगवान ने जा और म्हारो कह दे सुदामा आयो, बारे हेला करे थोने। ठहर जाऊं, जैन जाऊं के। हाँ। अब द्वारपाल मांय जा भगवान कृष्ण ने कह्यो के हे भगवान, बारे एक सुदामे नाम रो ब्राह्मण आयो है, बिल्कुल गरीब है, हाव थारे कांई पहचान है? भगवान बड़ा खुशी होया रे, सुदामो कांई ठा कदी आयो, परेशान होयोड़ो, उण वास्ते तो हाथों ही दरवाजा खोल भाई फटाफट। तो भगवान खुद हमें आवे और आप अंगों अंग मिला और बिल्कुल मिलिया, पगों री रजी झड़काई और लेन आवे भगवान और आसन माथे विराजमान करे। पूछ्यो सुदामा जी को घरों री बातों, के बातों हमें कोई गिणे दापे री पूछ हो। हाँ, थों के सोनी है। तो भगवान कृष्ण तीन त्रिलोकी रो नाथ है। और पूछ्यो सुदामा जी, म्हारे भाभीसा भेंट मिली कोई? सुदामा जी विचार कियो, इयों ने कोई ठा पड़ियो। सुदामा जी विचार करे, देखो भगवान रे सोने का महल है और ए तो राजा महाराजा अठे पहाड़े विराजमान है। इण सभा रे मांय हूँ अठे आ फूलियों री पोटली कांई तो खोलूं, कांई म्हारो हकरो लागी। हाँ, हाँ, हकरो तो कपड़ो ही कोनी। सदावो जी लाज मरता केवे के भेंट तो भाईड़ा कीं को मिली नी। के नहीं, नहीं, सदामा जी कीं न कीं तो लाया थे। तो प्रेम रा चावल फूलियो भगवान ले और खड़िया माऊं अन एक फाको लियो, दूसरो फाको लियो, तीसरो फाको लेवण ढूका, रुक्मणी जी हाथ पकड़ियो के हेंग माया यूं नहीं देवो कोई। बड़े भगत घणा है आपरे। हाँ, कीं रेवण दो। अब भगवान विचार कियो रे, अपणे द्वारकापुरी है, एड़ी री एड़ी सदामापुरी बणावणी। अब दियोड़ो माल तो हाले कोनी हाथे। सदामे जी हूं कितो हाली। तो देखो, सदामे जी ने 2 टका सोने रा दक्षिणा में दे दिया, जाओ महाराज। अब रवाने होया, मुंडो उतर गयो, कह्यो के वो पेलाड़ो हागी ढंगी है, घणो तो देवण लेवण ने कीं कोनी। भगवान देख्यो सदामे जी रे शंका के मने कीं दियो कोनी। तो बारे निकलिया द्वारकापुरी हूं, भगवान लारे चोर भेजिया, कह्यो के जाओ सदामे ने लूंट लो गए। हाँ, बाहरले पे आया, इनका चोर अड़ा फिरिया, महाराज कांई लाया हो? के लावण ने तो कीं कोनी, खड़ियो हाव खाली है। के नहीं, नहीं, कीं तो लाया है। अब बे चोरटा दोली फिरिया जको खड़ियो खोल लियो कनूं। और 2 टका हा वे ले लिया और सदामे जी ने कह्यो, महाराज, किणी जे बात ही कर दी तो घोंटो भोंग दो लगे। के नहीं, नहीं हो, हूं तो किणी को बात ही को करूं। सदामा जी उठे रवाना होया, बड़ा खुशी हो गया कि देखो जिंदगी तो बसी। ओ तो भगवान घणो धन दियो कोनी, अगर जे दियो हो तो ए मार देवता। ओ तो हावळ कियो भगवान। अब खुशी रे मांय पाछा घरे आवे देखो, तो भगवान कृष्ण है जको विश्वकर्मा जी ने हुक्म दियो, जाओ जठे सदामे जी री कुटिया है, बा तो एक पाए हटाई दो और उण जगह फर्स्ट क्लास महलात बणा दो, फुर्ती राखो। हाँ, महाराज घरे पूगे उण पहला पहला तैयार कर दो। विश्वकर्मा जी आपरा कारीगर लेन जावे तो झोंपड़ी ने तो एक पाए हटा दीनी और उण जगह फर्स्ट क्लास महलात बणाणो शुरू कर दियो। सदामा जी 5-7 एक दिनों, 5-7 दिन तो रस्ते में लाग गया जावते, और 5-7 एक दिन पाछा आवते, 15 एक दिनों पाछा आवे का उण जगह एकदम फर्स्ट क्लास महलात बणियोड़ो। सदामे जी देख्यो, विचार कियो रे, देखो लुगायां रे कहणे बुआ जको रा एड़ा घर होवे। क्योंकि कुटिया ही बा ई रही कोनी। हाँ। अब सदामा जी नजदीक आवे ने पाछा जावे, नजदीक आवे ने पाछा जावे। अठे तो कोई राजा महाराजा खरीद लियो भाई, ओ प्लॉट अपणो तो है कोनी। तो देखो, सदामा जी आपरो महलात देख और कांई देख देख ने पाछा जावे ने घड़ी घड़ी आवे और कांई देव संभा हुणे देखो।